नासिना खे आगाह कयूं सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस उमरता बंदियाल चयो चयो आहे त चार्ज संभाली त फौरी इंसाफ़ जी फ्राहमी अल्ताउ में पियल केसनि जे ललकारनि खे मुंहुं डि॒यणो पियो पाण मुरादो नोटिस जे इख़्तियार जो इस्तेमालु बि हिकु चैलेंज हो संदसि चवण हो त ख़ुशी आहे त अल्तवा में हेठि केसनि जो तइदादु घटिजी पंजाह हज़ार 255 ॿ सौ पंजहठि थी वयो आहे हुन चयो त रुॻो जून में छह हज़ार चारि सौ अठवंजाह केसनि जो फ़ैसिलो कयो वियो जजिस पंहिंजे मोकिलुनि खे क़ुर्बान करे छडि॒यो ऐं चीफ जस्टिस चयो त ईंदड़ छहनि महिननि दौरान इल्तवा में पियल केसनि में घटिताई आणे हज़ारनि ताईं आंदो वेंदो हिकु भेरो ॿीहर कयूं सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस उमर अताबंदी आल चयो आहे त चार्ज संभाले त फौरी इंसाफ़ जी फ्राहमी इल्तावम पीअ केसनि जे ललकारनि खे मुंहुं ॾियणो पियो त ख़ुशी आहे त इल्तवा हेठि केसनि जो तइदादु घटिजी पंजाह हज़ार खां ॿ थी वियो आहे जून में छह

चार्ज संभाली त फौरी इंसाफ़ जी फ्राहमी इल्तवा में पियल के केसनि के के जी ललकारनि खे मुंहुं ॾियणो पियो مرادو मुरादो جو जो इस्तेमाल استعمال हिकु चैलेंज हुयो संदसि चवणु हुयो त ख़ुशी आहे त अल्तवा हेठि केसनि जो तइदादु घटिजी पंजाह हज़ार खां ॿ सौ थी हुन चयो त रुगो जून में छह हज़ार चार सौ अठवंजाह केसनि जो फ़ैसिलो कयो वियो जजिस पंहिंजी मौकिलुनि खे कुर्बान करे छॾियो चीफ जस्टिस चयो त ईंदड़ छहनि महिननि दौरान इल्तवाय केसनि में घटिताई आणे पंजेतालीह हज़ारनि ताईं आंदो वेंदो